क्रान्ति सफल जुल। भियतनामं फ्रान्स, जापान बिस्युं वन, तर मुक्ति संघर्षय् मध्यस्थता यायेया नामय् अमेरिकी साम्राज्यवाद भियतनामय् घुसे जुल। अमेरिकी सरकारं निरन्तर धिबा, हतियार व सैन्य तालिम बियो कठपुतली भियतनामी सरकारत ग्वाहालि यानाच्वन। सन् 1960या दशकय् दक्षिण भियतनामया गां, शहर दक्व थाय् गरिब, देशभक्त व साम्राज्यवाद विरोधी किसान, विद्यार्थी व बुद्धिजीवी विरुद्धय् बीभत्स दमन जुल। 6 वर्षय् 90,000 भियतनामीत स्यात। 1,90,000 घाइते जुल। 8 लाख जनता नजरबन्दय् तल। 8 लाख मध्ये नं 6 लाख जनतात चरम यातना बिल। गामय् च्वने हे थाकुयो। न्युगेन भान ट्रोइ थः बौ नापं राजधानी सैगनय् वल। भियतनामय् नरसंहार यानाच्वंम्ह अमेरिकी सेना व स्थानीय दलाल सरकार नापं वयाके घृणाया मि छ्यात। अले भूमिगत युवा संगठनय् आबद्ध जुयो राष्ट्रिय व अन्तर्राष्ट्रिय शत्रु नापं गुप्त रूपं गतिविधि यानाच्वन। सन् 1964या मे महिनाय् अमेरिकी सरकारं थःम्ह रक्षामन्त्री रबर्ट म्याकनमारात भियतनामय् भ्रमण याके हल। न्युगेन भान ट्रोइ व वया पासापिं कुङली ताँखय् बम तयो म्याकनमारा व भ्रमण टोलीत हत्या यानाः बदला कायेगु योजना दय्कल। तर योजना पूरा मजूबलय् हे ट्रोइत पुलिसं ज्वं यंकल। अमेरिकन साम्राज्यवाद मुर्दाबाद! भियतनाम जिन्दाबाद! अमेरिकी साम्राज्यवाद मुर्दाबाद! भियतनाम जिन्दाबाद! अमेरिकी साम्राज्यवाद मुर्दाबाद! भियतनाम जिन्दाबाद! अमेरिकी साम्राज्यवाद मुर्दाबाद! आस्ते, आस्ते, आस्ते। भियतनाम जिन्दाबाद! सुचुकु बिचुकु अले आरामदायी छेँ दु। नकतिनि ब्यः जूम्ह ज्यासेमा मिसा दु। उलि नं मगाः ला छन्त? थ्व स्वयाः अप्वः छु माल छन्त? मगाः, जिमिगु देशत अत्याचार याःगु व अमेरिकनतय्त स्याःगु दु। अले जिमि थ्व मातृभूमित मुक्त यायेमाःगु दु। स्वयेक, स्वयेक छंगु थ्व घमण्ड, छन्त थ्व तसकं बांमलाइ रे। थुइकि छं, छेँय् छ मचां च्वंक नयेताः गाःम्ह, मोशां मोशां थः जक मखु, थः मिसाया जिन्दगी नं बर्बाद याइम्ह का छ। भ्वसि नं भ्वसि, मरुपु भियतनामीतय्गु ल्यूल्यू जुयाः छं तःधंगु अपराध यानाच्वंगु दु नि। भियतनामीत फुक्क दुबिकं वन। हतकडी जक छंगु ल्हातय् लात। छपु थें ज्याःपाः मखु जिपिं। अमेरिकनतय्सं झी दाजुकिजापिन्त बम बारुद क्वकायाः गोली त्यक छ्याः छपुसे तुलु तुलु तयाः स्यानातये मफये। अप्वः हालाः छ। कथं बम बारुद गनात? गन गन अमेरिकन दत? अन अन बम बारुद दत। छु सोचाःगु छमिसं? मुइकि थ्व गनात। ए मूर्खत, छमिसं जितः गुलि सास्ती याल। झी खँ जूपिं वीरत थ्व देशय् द्वलं द्वंतरमति रुंकल। छमिसं फुक्क जिं स्या, जिं स्या, मुख्य दोषी छ मखु। मुख्य दोषी थाना मेपिन्त। दोषी मेपिं सुं हे मखु। अमेरिकन आक्रमणकारीपिनि ज्याझ्वःया दोष मखु। थ्व हे थ्व देय्‌या सेवा खः। ज्यान मारातेगु, ज्यान त्यागु योजनाय् चिन्नेगु खः। मेपिं सुं हे मखु। भचा हल का। बांलाक बिचाः या। छन्त थःम्हं याःगु गम्भीर अपराधया बोध मदुनि। अमेरिकन रक्षा मन्त्रीया ज्यान कायेत स्वःगु छंगु अति तःधंगु अपराध खः थ्व। जि व अमेरिकी साम्राज्यवादया नायः जक स्याउलिं हे वता स्यात स्वयागु खः। बांलाक बिचाः या। छं नकतिनि ब्यजूम्ह मिसाया बारे बिचाः या। वयात दया या। व लिसें ब्यजूगु नं अप्वः मदुनि। वयागु जिन्दगी स्यंकेगु ज्या याये मते छं। जितः छमिसं च्वंसांनिसें व खँ धाये धुंकल। जिमिगु बँय्‌या फोटो क्यनाः नं व खँ धायेधुन। जिगु मिसाया मांया लागि बँय्‌या अस्पताल माःगु थ्व ला। जिं छता ग्यथा नं धायेना। छं छंगु ई म्वाय्‌क म्वाय्‌क सितिं छ्वयाच्वंत। अमेरिकनत भियतनाम त्वःमन्त तले भियतनामी जनतात यंक दने फइ मखु। हानं स्व, छन्त न्हाय्‌पुसे च्वंकेत टेप रिकर्डर छकः हाय् बियागु दु। अकी सत्रौं समान्तर रेखा पार यानाः दक्षिणी बुसिवपु विद्यार्थीतय्‌गु न्वचु दत। छं कम्युनिस्टतय्‌गु न्यायया बार पुलावःपु छं छम्ह हे मगानि। तर छं सरकारया चिन्ता मथू, छं टेप रिकर्डर हे तछ्यात। टेप रिकर्डरया छु का? व देशद्रोही जिगु हनेरक वसः याःगु जि कच्चा कच्चा ले। जिं चाहे जूसा दुगु चाया मे स्वाथें छंगु थ्व मे सालाः चफं बिया हया। हालेगु, छाय् माली? सत्यताया लागि हालेगु त्वःते मखु। थःगु ज्यान हे माया मदु धाःसा जिगु थ्व मेच्या छु माया? त्वापुतिकि थौं वयेत। नमस्कार सर। मानय् मजू सर। कुतः च्वंगु दु। वया मिसात नं थाना छकः ब्वये मास्ति च्वं सर। ज्यू सर। हस् सर। भुतिबेला। छं थःगु अपराधया गल्ती धाये ला कि धाये मखु? धाये मखुसा छितः पुलिसया मुख्यालय यंके त्यन। हानया यातना भोगयेत तयार जुसँ। मखुसा वयात सही याके मखु पेपर को। थ्व थाय् दु सर। मखुसा का, खुरुखुरु थकि सही या। छं अपराधया गल्ती धाये मखुसा, छन्त थी थासय् हयेगु उपाय पिकाये हथाय् जुल। भले जिमित दया माया मदुगु धाये दइ मखु। छं अपराधया गल्ती धाःसा धा, मखुसा, मखुसा, मखुसा छं मिसालिसे सच्याले तकि छ। जुल। अझ राष्ट्रपतियात नं च्वमत ला छं? वय्कःयात नं अपमान यानादिल छं। का, खुरुखुरु थथे सही याये लागि याये मखु। धायेमाःगु खँ जिं गुबलें तपुये मते। खःगु खँ धाये छ। छं ब्यूगु अखबारय् व अमेरिकन सल्लाहकारतय्गु जक अपगुणगान जक याःगु दु। अब फुक्क भियतनामी जनतातय् पासां अले अझ हामादानी च्यात अखबार खुगत छु स्यनीगु। व अखबार ब्वंपिं फुक्क विदेशी पासापिन्त धायेगु। अमेरिकन घुसपैठीत गुबलें भियतनामी जनतातय् पासा जुइ मखु। खुरुखुरु थथे सही याये लागि याये मखु। खुरुखुरु थथे सही या। सुनां देय्‌या रक्षाय् ल्वात, व हे अपराधी। वा, वा, थ्वपिं न्याय व्यवस्था छम्ह हे घोषणा कच्चापर। छाता, छाता बांलाः मदुनि धाये मजिल। मुइकी छाता, मुइकी। आसे, आसे। थ्व ज्या यायेत छन्त भियतकनतय्सं गुलि ज्याला ब्यूगु दु, हँ? कता? गुलि बिल? धाये ला कि मधाये? ज्यालाया लागि जि याङ्की विरुद्ध ज्याःगु मखु। जिमिगु उद्देश्य अमिगु हत्या यायेगु खः। दक्षिणी भियतनामय् अमेरिकनपिन्सं त्वःमततले, अले दक्षिणी भियतनामयात स्वाधीन यात, विदेशी शोषणयात मुक्त यात। जिमिसं थ्वगु ज्या याःगु खः। थ्वगु खँ थ्व हे खः। क्वंग ली तां अर्थात् पुल सय्केगु ज्या छं नं थाहां मखु ला? हँ? जिमिगु उद्देश्य व अमेरिकी म्याकनमारायात स्यायेगु खः। जिं थ्व खँ न्ह्यथने धयाधुन। रहस्यया धकिं उलय् जुइगु ज्या जुइ धकाः ज्यालं तिनि बिस्यां माःम्ह छ हे मखु ला? हँ? जिपु खँजःपु मनूतय्सं गुबलें आत्महत्या याइ मखु। म्वाये जक दःसा व अमेरिकनपिन्त स्यायेत जिपु ज्यालं तिंकागु खः। जिपु खँजःपु मनूत अथे स्यूसा दुर्घटना धाइ जुइ। छप्वाला ला छ। का, सुंक थथे सही या। छंगु भलो जुइ, का सही या। का, छु याये थ्व? का। ट्रोय। ट्रोय, I'm such a ख्वये मते गुयेन, ख्वये मते। झीसं छुं हे याःगु मदु। यःजुगु हीगुगु निन्हु तिनि दता। का स्व, गुलि ल्वःमाःगु जोडी। न्वँ छं भचा ला, हँ? छं भचा माःगु स्यू खःसा, वयात आत्मसमर्पण यात। वय्कलं छु अपराध यात? अले थ्व अवस्थाय् नं। छं नं अप्वः नकिं ला ला? छं भतं गना गना छु छु ज्या यात? का मथान्त। कता? गुलि जक धायेगु? जिं मस्या। मस्या जिं छु याये? ए, फरक, गुलि जक यंकनिसा। तले, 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 तले। थाना भित्र। नकतिनि ब्याजुपिनि थें नापलाये दइगु गुलि न्ह्याइपुसे च्वनीगु सिल मखु ला छं? खा थुइके माल का। थुल। छं खा थुल, यक्व बांलाः। छं खांगाक्व, सियाक्व, दक्वं खा द। ट्रोय अप्वः सुसु नापं वनेगु? वय्कःया ज्या यानाः निमाला। गथे गथे सत्य तथ्य उल च्वंसा च्वय् व छ न्हापा थें नापं हकनं वने दइ। जितः नं छमिगु दुःख खं चित्त दुःख जू। धात्थें धायेगु खःसा थनयागु चखुं मखुया थज्याःगु यइपुसे च्वंगु जोडी सदां लागि बाये मालीबलय् जितः नं दुःख लागे जू। जिं यक्वसिया दुःख सुख लिफः फुक्क बियागु दु। अकिं स्व, झाः स्व, अकिं छन्सं जिगु नं विश्वास या। छुं पाइ मखु छं जिगु विश्वास याःसा। भत, द्वहंया पासा, नेता, अले व विस्फोटक वस्तुत सुचुकातःगु थाय् मालेत जितः ग्वाहालि या। उलि ग्वाहालि याःसा छ व च्वय् गबलें बाये माली मखु। थ्व जिगु वचन जुल का। वय्कःया बारे जिं छुं हे मस्यू। छेँ व कारखानाया ज्याखँ जिं न्ह्याबलें ली हे मलाः। जिं ज्या सानेगु कारखाना वंगु स्वयादिसँ। अले सी हे सी नि। बिदाबलय् नं जिं ओभरटाइम ज्या याना। मेबलय् नं जिं हिर्कामं तक ज्या याना। थ्व खँ ला छं थ्व। छम्हस्यां जिमित मूर्ख दय्के तान धाःसा छन्त थुइकेत हयेत्यंगु थ्व। सिल ला छं? जितः जि श्रीमानलिसे नं बांलाक मगानि। गन जि श्रीमान, गन आये का? ए, वयात ब्वनिसा थाना। हस्, सर। ओ, थाना। चिन्ता मते, दक्वं ठीक जुइ। ज्वइँ बखुं फुक्कसित त्वःते धुंकल नि। अबु, अबु फुक्क त्वःते धुंकल। पिरिका मते। छितः यक्व हे ताःलात। यक्व मखु, न्ह्यावंके फया। छन्त नं ताःलात ला? जितः मदु। जितः मदु। तिसा अमिसं जितः यक्व न्यनेकने यात का। जितः क्षमा यानादिसँ नि। उखुन्हु बानी जि छि पिहां वंखुन्हु तंचा हे च्वना। न्हू नं मवया। जितः क्षमा यानादिसँ। मखु, दोष जिगु हे खः। जि छ खंगु तंचायागु मरु। छगू माया जिगु नुगलय् यक्व यक्व। छि गन गन वना, जि नं अन हे ल्यूल्यू वये। अमिसं छितः मेथाय् यंकूसां छेँ खबर यंकादिसँ नि। छन्त छम्ह भतय् ज्यानय् माया दुसा छम्ह भतता थःगु दोष स्वीकार यात। भक्सा वयात स्याइ नं ले। वय्कःया ज्या छु खः जिं ध्यान बी हे मस्यू। अले जक वय्कःयात छु दोष स्वीकार यात? वयात दुने क्वछा। अले ई नं स्व थ्वमिगु। हस् सर। ख्वये मते क्विन, ख्वये मते। छमिसं समाचार न्यने धुंकाः छमित तसकं चित्त दुःख जुल जितः। न्ह्याबलें फुक्कं खुल। छिकपिन्त छु जेलय् यंकल, सीकेत यक्व हे थाकुल। बाःनं मृत्युदण्ड न्यनेगु प्यन्हु लिच्वः ला वकिं नाप खँ ल्हाःगु दु। मखु। वकिलत नाप खँ ल्हाये मते द। ध्यबा जक सितिं वनी। जिं स्या। जिं छन्त यक्व दुःख बियागु दु। छन्त जि खंगः तं पियावयाच्वन द जि ला। जिं छितः यक्व माया याना। जिं छितः छु कारणं दोषी दयेकेगु? न्हापा जिं छितः गलत भालेगु खः। तर जि नं जेलय् वयानि थ्व फुक्कं खँ स्यन। कामरेडतय्सं जिं मथूगु खँ थुइकेगु ज्या यानाबिल। छिकपिं क्रान्तिकारी ज्याखँय् लाःगु जिं मस्या। उकिं जिं छितः शंका यानाः ल्वानागु खः। जितः क्षमा यानादिसँ। क्विन, जिं छन्त बाचा थें गनं हे चाःहिकाः यंके मखन। मिसा नाप गथे व्यवहार यायेमाः जिं अथे व्यवहार नं याये मफुन। छु याये? परिस्थिति अथे ला। जिगु ब्याहा जुइ धुंकाः नं जि न्ह्याबलें बहनी पिहां वने माल। चान्हय् 12 बजे न्हापा जि छेँय् द्वं हे मखन। जिमिगु बैठक जुयाच्वनीगु। दुश्मनतय्गु गतिविधि सीकेगु जिम्मा नं जितः हे बियातल। थासय् थासय् उपकरण वा हतियार तयेत अथे याये मखु नं खः। छंगु थासय् जि जूसां न्हापां छन्थाय् जिं विश्वास मयासें। छंगु थासय् जि जूसां न्हापां छन्थाय् जिं विश्वास मयासें छु। छ विश्वास यायेमाः पात्र मिसा साबित जुल। छंगु थासय् मेपिं जूसा थथे जुइ फइ मखु। फुक्कं ज्या क्वचाय्क छन्त कानेगु बिचाः याना। अझ फुक्कं खँ थुल मखु ला? छितः हतकडी न्ह्याक छेँय् हःबलय् जिं थ्व फुक्कं खँ थुल। जिं गुगुं नं याना फुक्कं क्रान्ति याये याना। थुके स्व, थुके स्वयादिसँ। लिपा ने। ई मचा तर छन्त धाये मखु खँ यक्व दु। विभागय् जनरल थ्वसेंलि लिता हःगु दु। थन सेलया मेपिं कैदीतय्सं छंगु बारे यक्व धाःगु दु। छं याःगु प्रगतिया बारे नं धाःगु दु। छं अमिगु सल्लाह मानय् यात। जि तसकं लय्ताया। जि थन जेलं बिस्युंयात स्वयाच्वनागु नं दु। तर थन गुबलें पुलिसतय्सं छु याइ धाःसा जिं धाये मफु। जितः अकाझाकां छुं जूसा छ कमरेड पुलिस मिले ज्यासां छ याकःचा मज्यंम्ह। कमरेडतय्सं छंगु च्वने प्रबन्ध मिले बी। छं खने धुन। जि थन जेलय् याकःचा मखु। थापाजः कुरयात नं सह यानाः नं द्वलंद्वः पासापिं झन आस्थावान जुजु वःगु दु। थन लाखौं क्रान्तिकारी पासापिनिगु गुम्हस्या काय्, गुम्हस्या म्ह्याय्, गुम्हस्या मिसा अले गुम्हस्या भत मत। अमिगु स्वयाः छं नं छुं सय्‌कि। छं छुं नं छुं क्रान्तिया पति ज्या यायेमाः। उलि नं याये मफुसा छं खबर दक थ्यंकेसा ज्या याना। जिं नं संगठनय् ज्या यानाच्वनागु दु। जितः नं क्रान्तिकारी ज्या याये मसिंगु। छि जेलय् लाःम्ह छु जुल? जेलया कामरेडतय्सं थें संघर्षया ज्या याये इच्छा न्हापा स्वयाः अप्वः जुइगु दु। छिगु इलाका करिब मुक्त जुइ धुंकल। द्वलंद्वः मुक्ति योद्धात गांक च्वंगु दु। फ्रान्सेलीतय्गु स्वयाः अमेरिकीतय्सं छन्त द्यःबलय् ब्यूगु आँगु जिं मियाः छ्वया। माइन तवाःबलय् तारमगात संगठन पुलिसं सम्पर्क याःगु जिके ई नं मरु। म्वाये चिभाः नं मत। मथां म्वाये फयागु जिके थ्व आँगु सिबाय् मेगु छुं हे मरु कुयेन। उकिं मियाः छ्वया। मेगः म्हिगः छं आँगुया पति खँ पिकाःबलय् जिं छन्त मखु खँ ल्हाना। अच्छा, जि खंगः तंचाः हे मखु नि। मरु, त्वःति अजू खँ। जिगु बँय् न्हापा थ्व जिम्मेवारी जितः हे ब्यूगु खः। अथें सिल नि, थ्व क्रान्तिकारी ज्या गुलि खतरनाक। जिगु पति, बँय्‌या पति ज्या फुक्कं यात जितः झी कमरेडपिन्सं न्यनु प्यनु बिदा बेता स्वःगु नं खः। तर जि थःगु पति खुसि स्वयाः नं बँय्‌या पति हितय् ल्हाय्‌क वनी अथें त्वःताब्यन। यक्व अमेरिकन हमलाकारीपिनिगु लापा न्यनेगु मौका वःगु खः। जितः व समय सितिं छ्वयामिसे मवल। जिं छिगु मनंतुना बांलाक थुया। छिगु मनंतुना अनुसार हे जिं ज्या याये। मेगः मेगः निसें थन क्रान्तिया पति सः थ्वयाच्वंगु दु। सैगोनय् हडताल जुयाच्वंगु दु। सैगोनय् बिजुली व नांया पति आपूर्ति बन्द याःगु दु। न्हापा न्हापा जूसा कारखानाया मजदुरतय्‌सं थःगु माग तयाः नारा बियाच्वनीगु। गबलय् झीसं कम्युनिस्ट सरकार यायेगु, अले सुं हे मनू दुखी जुइ मखु। फुक्कं मनूतय्‌सं थःगु ज्याया पति मू काये दइ। उत्तरी भियतनामय् अकिया पति लापु न्याये धुंकूगु दु। झी नं कमरेड पुछें झी नं विश्वासया पात्र जुया म्वाये मानि। आशय झी अथे म्वाये मफु। झी स्यूसां म्वाःसां नं झी कमरेड थें म्वाये मानि। छ हाकनं ख्वयागु ला? ख्वयेगु ज्या याये मते। दुःख कष्ट सह याःसा कि नुगलय् दुहां। छ फुर्तिं न्याइबलय् क्रान्तिया पति म्ये हाल। सः थ्वय्‌केबलय् जिगु थन मन गुलि आनन्द जुइ छकः कल्पना याःसा। जि हाकनं न्हापालाये खनी ला? न्हापालाये खनी। विश्वास या। न्हापालायेगु ई फुत। थाय् त्याकि। साहसी जु। ग्यादिसँ पत्रिका। मुन्चा ज्या। मुन्चा या सज्यू। हजुर। मुन्चा सज्यू या। भेनेजुएलाया छता मार्केट अमेरिकी कर्नेलत ज्वंगु जुइक नाक च्वय्‌त वातां अबलय् हे गोली पिकः छ्यलीगु हं। आराम न म्यागं दु। आराम न वाने। वाने। छिकपिं पत्रकारतय्‌सं थन छु जुयाच्वंगु छिकपिं फुक्कसिनं थुइके मखुत। दक्षिणी भियतनामय् म्याकनमारां त्याकेगु योजना दय्‌कूगु दु। जि अमेरिकन विरोधी खः। जि जनता विरोधी मखु। जि व म्याकनमारायात स्यायेत स्वयागु खः। छाय्‌धाःसा दक्षिणी भियतनामय् पति दक्व थिछ्वमिछ्व अत्याचारया पति मुख्य नायक व हे खः। द्रोहीजी, द्रोहीजी, थ्व न्हापां छु पश्चाताप दु कि? म्याकनमारायात स्याये मखं, व हे खः जिगु तःधंगु पश्चाताप। ए सन, थुखे स्व सन, थुखे स्व। जिं छंगु पाप यायेत, मोचन यायेत वयागु। उकिं सन, थुखे स्व। जिं छुं हे पाप याःगु मदु। पाप याःगु अमेरिकनतय्‌सं याःगु दु। जितः यःगु थ्व जिगु मातृभूमियात छकः दुपट्टा छकः स्वयेकाब्यु। थुलिका। अमेरिकन साम्राज्यवाद मुर्दाबाद! भियतनाम जिन्दाबाद! राष्ट्रपति हो चि मिन्ह जिन्दाबाद! बिल युगेन भान्ते जिन्दाबाद! जिन्दाबाद, जिन्दाबाद! बिल युगेन भान्ते जिन्दाबाद! जिन्दाबाद, जिन्दाबाद! अमेरिकी साम्राज्यवाद मुर्दाबाद! मुर्दाबाद, मुर्दाबाद! भियतनाम जिन्दाबाद! जिन्दाबाद, जिन्दाबाद! सन् 1964 अक्टोबर 15 सुथय् करिब 10 ता इलय् चि हुआ कारागारया चोकय् त्रोहीयात गोलिं क्यंक स्याःगु खः। उकिं लिपा नुगेन भान त्रोहीया पार्थिव शरीरयात सुचुक सुचुक समाधिस्थलय् यंकूगु खः। शहादत जुइ न्यन्हु लिपा त्रोहीयात स्वतन्त्रता जनसेना शक्तिया नायकं सम्मान यात। त्रोहीया शहादतं देशय् च्वंपिं युवा वर्गतय्‌त देय्‌या स्वतन्त्रताया निंतिं ल्वायेगु झन तिबः बिल। थुगु जोशं भियतनामयात मुक्त यात, परिवारतय्‌गु पुनर्मिलन जुल, अले देय्